न्यंमि पासापिं, नेवाः लोक बाखं व आधुनिक बाखं पासापिन्सं यय्काः न्यनाच्वनादीगु दु। बाखं यय्काः न्यनाच्वनादीगुलिं सकल न्यंमि पासापिन्त सुभाय् नापं कृतज्ञ प्रकट यानाच्वना। बाखं न्यनेगु झ्वलय् छम्ह निम्ह पासापिन्सं इलय् ब्यलय् सवाः हिल थें मेगु विषयवस्तुया जुलं नं न्यने दःसा ज्यू धइथें ज्याःगु सुझाव नं मवःगु मखु। उगु सुझावयात ध्यानय् तयाः थौं बाखनं अलग लाःगु विषयवस्तुया ज्वना वया। उबलय् नेपाःया अर्थतन्त्र नेवाःतय् ल्हासा व्यापार नाप क्वातुक स्वापूगु दु। थःपिनि परिवार त्वःताः ज्यानी माइ मारय् यानाः ल्हासाय् बनिज्या याइपिनिगु नेवाःतय्गु दुःख व्यथा तःच्वः। थ्व खँ जिं मोतीलक्ष्मी शाक्यं च्वयातःगु जिं खना थें लगं त्वाः व लगं त्वाःया ल्हासा नेवाः सफुतिइ च्वंगु ल्हासाया च्वसु ब्वनाः मनय् थिल। मेपिन्सं स्वयेबलय् ल्हासा व्यापार धइगु माय्के जा नये थें अःपु थें च्वं। तर थ्व बारे सम्बन्धित मनूतय्के न्यनेकने यायेबलय् व इमिसं च्वयातइगु ब्वनीबलय् धकिं दुने गुलि दुःख, दर्द, वेदना दु धइगु सी। थ्व खँ सीकेत ब्वनेत्यनागु सफुतिइ च्वंगु 12 पु च्वसु ब्वनीबलय् छुं छुं खँ सीके फइ। ब्वनेत्यनागु सफूया च्वमि लगं त्वाःया नांजाःपिं ल्हासा साहुया म्ह्याय्मचा मोतीलक्ष्मी शाक्य खः। वय्कःया भूमिका कथं ल्हासाय् वनीपिं नेवाःत मध्ये शाक्यत कम मजूसां इमिसं ल्हासा व्यापारया बारे छुं च्वयातःगु मखनाः थःम्हं जूसां थ्व बारे च्वये धकाः वय्कलं च्वयेगु कुतः यानादीगु जुयाच्वन। खला ल्हासा व्यापारय् उबलय् मिजंत जक हे वनीगु खः। ल्हासाया व्यापारय् सुं नेवाः मिस्त वंगु इतिहास हे मदु। तर ल्हासाया व्यापारया सफू धाःसा मिसाम्ह च्वमिं च्वयातःगु नं थ्व छगू तःधंगु हे खँ जुल। वय्कः नेपाल भाषाय् छम्ह नांजाःम्ह बाखं च्वमि नं खः। वय्कःया बाखं सफू नाप नेवाः संस्कृति सम्बन्धी नेपाल भाषाया सफू नं पिहां वःगु दु। थन थ्व सफुतिइ दुथ्याःगु 12गू च्वसु मध्ये थसिकथं ब्वनेत्यना, न्यनादिसँ। मोतीलक्ष्मी शाक्यया ल्हासा नेवाःतय्गु बारे ल्हासाया च्वसु। न्हापांगु च्वसु थुकथं दु। न्हापांगु च्वसुया शीर्षक दु, निभाः लाना कायेत। थ्व च्वसुया सुरुनिसें ब्वनेगु चाहिँ मदु थन। थ्वया चाहिँ दथुंनिसें चाहिँ जिं ब्वनेगु यानागु दु। आः न्यनादिसँ, दथुया भागंनिसें थ्व न्हापांगु च्याप्टर थुकथं सुरु जुइ। धात्थें ला जिगु थ्व सफू मुक्कं ल्हासा सम्बन्धी विषय जक मखु, न त थ्व उगु बखतयागु सन्देशपूर्ण ऐतिहासिकताया विषय खः। थ्व च्वसु ला म्हिगःयागु ल्हासा सम्बन्धी येँ देय्‌या शाक्य ल्हासा नेवाःपिनिगु जीवनया किपा नाप स्वापू दुगु छनाचा किचः जक खः। पुर्खाया नासुकथं जिगु नुगः दुने तितिपापा यानाः स्वथना तइगु जिमिगु कुलया ल्हासा सम्बन्धी न्ह्याःखँ जक खः। ल्हासा नेवाःतय्गु पूर्ण इतिहास मखु। जिमिगु जलय् जिं खनागु, जिं स्यूगु व जिं जिमि अजा अजि व तःबाः बाःपिनिपाखें न्यनाः कनातःगु खँया लुमन्तित कयाः जि थःम्हं लुमंकथंयागु खँ न्ह्यब्वयेगु कुतः यानागु जक खः। ल्हासाया सन्दर्भय् जिगु बिचाःकथं उगु बखतया ल्हासा देय् बौद्ध तीर्थस्थलया लुँ गजू खः। उगु बखतया ल्हासा देय् भृकुटी, सिंहसार्थबाहु, सुरथ वज्रपिन्सं पालि दिकूगु पुण्यभूमि खः। ल्हासा देय् लाखय् लःसिंतय्गु देय् धकाः धयातःगु म्लेच्छतय्गु देश जूसां उत्तरापन्थी धकाः दकलय् थथ्याःगु स्वापूगु पवित्रगु देय् खः। हलिमय् हे स्वर्णभूमि धकाः म्हसीका दुगु लुँ देय् कथं हे स्वर्गभूमि खः। थ्व हे ल्हासा देय्‌या म्हसीका खः। ल्हासाया सोंगारा धइगु थासय् झ्वालापाला नांगु पाला जिमिगु पाला खः। प्रस्तुत चिं जिमिगु ल्वःगु चिं खः। नेपाःयापिं हरेक व्यापारीतय् पालाया थःथःगु ल्वःगु चिं दयाच्वनी। इतिहास दुवाला स्वत धाःसा मध्यकालीन इतिहासया ल्यू व्यापारया लागि नेपाः देय्‌या यक्व नेवाः व्यापारीपिं ल्हासा बिज्याःपिं झाःपिं खने दु। येँया ल्हासा व्यापारीपिनिगु धलखय् माला स्वत धाःसा शाक्य कुलयापिं अग्रपंक्तिइ लाः वःगु खने दु। ल्हासा नेपाः पारवन सन्धि जुइ लगतं हे ल्हासाय् वकिल अड्डा स्वनेगु ज्या जुल। नाप नापं शाक्य बन्जाःत ल्हासा व्यापारय् वनाच्वंगु येँ देय्‌या थासं थासं व त्वाः त्वालं विशेष कथंया नां चले जुया वयाच्वंपिं ल्हासा व्यापारीपिनिगु नां धलःपाखें पुष्टि जू। ल्हासा देय्‌या धर्मशासक तथा धर्मगुरु दलाइ लामाजुया राज्यकालंनिसें तथा ल्हासा देय् पूर्ण रूपं स्वतन्त्र तिनिगु बखतंनिसें ल्हासा चाइना वारया अवधि तक नं हे अन शाक्य कुलया व्यापारीपिनिगु बाहुल्यता दयाच्वंगु दु खने दु। जिमि बाः मोतीरत्न, कान्छाबाः दानरत्न, शान्तरत्न, प्रेमबहादुर, दाइ त्रिरत्नपिं स्वयं हे वारया अवधिइ ल्हासाय् लानाच्वंपिं, लाना बिज्याःपिं शाक्यत खः। वार सिधःगु घोषणा जूखुन्हु थःपिन्सं आत्मसमर्पण यानाः चाइना सरकार मार्फत नेपाल लिहां बिज्याःपिं शाक्य व्यापारीपिं खः। ल्हासा चाइना वारया अनुभवी नेवाःपिं खः। लगंबाःया किफःदान खलःया साहु बुद्धरत्न शाक्य बुरः साहु तथा वसपोलया वंशजपिं कोहिति बाहाया कुलरत्न शाक्य कुतं साहु, मेम्ह कुलरत्न शाक्य ध्येन्धर साहु, दानबहादुर शाक्य तथा वय्कःपिनि वंशजपिं नगः त्वाःया लासिं रामसिं शाक्य तथा वसपोलया कुलपुत्रपिं इतुम्बाहाया सय्बाज्या नामं प्रख्यातम्ह शाक्य तथा वसपोलया सन्तानपिं असंबाहाया चिकिधन शाक्य, न्हुछिरत्न शाक्य व वसपोलया काय् हाकुदाइया नामं प्रख्यातम्ह चन्द्र शाक्य आदि आदि नां दःपिं शाक्य ल्हासा नेवाःपिं खः। थ्व वसपोलपिं मध्ये नं दकलय् पुलांम्ह ल्हासा नेवाःकथं नां दःम्ह शाक्य साहु लगं त्वाःया शाक्य कुलया काय्‌मचा श्री चक्रवीर सिंह शाक्य, जिमि घाँय् बाज्या, थौं स्वयाः 200 दति न्ह्यः हे ल्हासाय् पालाः स्वनाः ल्हासाकुथि चाय्‌काः बनय् ज्या याना बिज्यानाच्वंम्ह येँया अतिकं पुलांम्ह ल्हासा नेवाः खः। वसपोलया काय् भाजु श्री ज्ञानवीर सिंह शाक्य, जिमि तापाः बाज्या। वसपोलया निम्ह तिरिमय्‌जुपिनिपाखें दुपिं समस्त काय् मस्त तथा छय् मस्त तक हे निदँ स्वदँ ल्हासा बिज्यानाः धूपतिकं गुम्हं 5 दँ, गुम्हं 10 दँ धइथें ल्हासाय् च्वनाः धय्‌नवःसें जिन्दगी हनाः बने ज्या याना बिज्याःपिं शाक्यपिं खः। जिमिगु परिवारय् जक मखु, जिमिगु कुल घरानाया दाजुकिजा फुकिबाकिपिनि सम्पूर्ण काय् मस्त हे नं ल्हासा मथ्यं धइपिं द हे मदु धाःसां ज्यू। जिमि बाः मोतीरत्न शाक्य हे नं जन्म 1976 विक्रम सम्वत, न्हापां ल्हासा गमन विक्रम सम्वत 1994, निकःगु विक्रम सम्वत 2002 सालय्, स्वकःगु विक्रम सम्वत 2013 सालंनिसें चाइना वारया अन्त तक धायेबलय् 22 दँ अवधि दुने स्वकः ल्हासा बिज्यानाः 18 दँ ल्हासाय् हे सँय् जीवन हना बिज्याःगु जुल। ल्हासा बिज्याइबलय् ल्हासा साहुपिन्सं थःपिनिगु सहयोगया लागि बन्जाभाजुया रूपय् निम्ह स्वम्ह विश्वासपात्रपिं सहयोगीपिं ल्हासा ब्वना यंकेगु चलन दु। इमिसं नज्या, त्वँज्या, सुचुपिचु, पसः इज्याय् ग्वाहालि आदिनिसें कयाः साहुपिन्त यायेमाःगु सकतां ज्याय् ग्वाहालि यायेगु याइ। अथे ज्या याइपिन्त धकाः इपिं च्यः नं मखु, इमिगु सम्मान नं साहुपिं सरह हे जुइ। इमि प्रति साहुपिनिगु व्यवहार थः हे काय्‌मचा सरह जुइ। अथे जुयाः इपिं ल्हासा साहुपिं नाप बन्जामचा जुयाः ल्हासा वनीगुलिइ थःत भाग्यमानी ताय्‌की। साहुपिं सरह ल्हासा नेवाः धाये दयाः थःत गौरव ताय्‌की। साहुपिनिगु संरक्षकत्वय् ल्हासा वनीपिं थुपिं बन्जातय्‌सं साहुया जय धइगु हे थःगु नं जय खः धकाः मनय् भाःपाः साहुपिनिगु पूर्ण विश्वासपात्र जुयाः सेवाया भावना साप मन तयाः ज्या यायेगु याइ। जि लुमंकथं जिमि परिवारपाखें बन्जाभाजुया रूपय् ल्हासा बिज्याःपिं भाजुपिं खः। तःबाःया शाक्य भाजु हेराकाजी दाइ, त्वाःकेबुया जिमि भिन्चा भाजु तीर्थराज शाक्य, बुंगद्यःया शाक्य भाजु चन्द्रमुनि दाइ छ्याकः कका, यलद्यःया किसलाल ज्यापु, लगं त्वाःया नाय्‌मच्वःया संघरत्न शाक्य, ख्वपद्यःया सप्तरत्न शाक्य खः। थ्व स्वपिं सकलें बन्जाभाजुपिं ज्ञानी, गुणी, भलारिम्पिं, धर्मनिष्ठ, कर्तव्यपरायणपिं, विश्वासपात्रपिं झी खलःया बन्जाभाजुपिं खः। खःला उगु बखतय् ल्हासा बने ज्याय् बिज्याइपिं झायादीपिं मेमेगु जातियापिं नं मदुगु मखु। उदास साहुपिं धाःसा मेमेगु जाति स्वयाः यक्व दुपिं जुल। संख्यात्मक दृष्टिकोणं जक मखु, आर्थिक प्रगतिया तुलनात्मक दृष्टिकोणं नं उदास साहुपिं अग्रपंक्तिइ लाःगु झीसं खनाच्वनागु हे जुल। अझ दुबलाः स्वःसा तिरिमय्‌जुया रूपय् समीनी मय्‌जुपिं छेँय् दुतुनातःपिं उदास साहुपिं शाक्य साहुपिनिगु हकय् यक्व हे अप्वःगु खनेदु। प्यंगू न्यागू पुस्तानिसें ल्हासा व्यापारय् बिज्यानाच्वंसां नं जिमिगु परिवारय् धाःसा समीनी तिरिमय्‌जुपिं दुपिं सुं हे मदु। मात्र जिमिगु खानदानया निम्ह बाज्यापिं रत्नकाजी शाक्य व आशाकाजी शाक्य जक समीनीपिं समेतया काय् म्ह्याय् सपरिवार दु। तसकं ज्ञानी, तसकं भलारिमि, अले पूर्ण नेवाः संस्कारया यःमिपिं, शुद्ध नेवाः भाय् ल्हाइपिं बांलाःपिं सँय् काय् मस्त खः। जिमित मतिना याइपिं जिमि कान्छा बाःपिं। लगंया शाक्य साहु चक्रवीर सिंह शाक्य स्वंगूगु व प्यंगूगु पुस्ताया साहुपिं मध्ये वर्तमान सिंह, सानुमान सिंह, ज्ञानमान सिंह, धर्ममान सिंह, ज्ञानमान सिंह, बुद्धिवीर सिंह, संघरत्न, अष्टरत्न जथानाम नवग्रह धाय्‌के हे प्रख्यातपिं गुम्ह दाजुकिजापिं खः। वया ल्यू पुस्तायापिं बुद्धिमान सिंह, हेरारत्न, मोतीरत्नया समकालीन तिनि उदास साहु श्री भाजुरत्न कंसाकारजु विक्रम सम्वत 1998 स ल्हासा क्वथि चाय्‌कादीगु जुल। बरु वय्‌कःया ल्हासा गमनयात ऐतिहासिक गमनया रूपय् नाला काये बहःजू। छाय्‌धाःसा सँय् भासं चले जूगु नांकथं स्यामुकापु झ्यालि छ्वंकंया नामं प्रख्यात जुयादीम्ह वय्‌कःया ल्हासा गमनया ल्यू उदास जातिपिनि हे ल्हासा व्यापारया लागाय् छगू न्हूगु कथंया ह्यूपाः वःगु जुल। वय्‌कःया काय् भाजु श्री मणिहर्ष ज्योति ला झन नेपाः राष्ट्रया लागि हे ज्योति जुयाः पिदनादीगु जुल। कालिम्पोङ, कलकत्तानिसें कयाः गान्तोक, फारी, झिकाछेँ, ल्हासा आदि थाय् वय्‌कःपिनिगु व्यापारया लागा जुल। जिं स्यू कथं जिमि बाःपिनि समकालीन यिं देय्‌या मेमेपिं प्रख्यातपिं ल्हासा साहुपिं थथे खः, केलत्वाःया पुष्परत्न तुलाधर, सागर साहु, तुंछी गल्लिया द्रव्यधर तुलाधर, चित्तधर हृदय अबुजु, माणिकधर तुलाधर, काय्‌गः ननिया माइलाकाजी तुलाधर, पूर्णकाजी तुलाधर, न्ह्यःखाया भक्तमान तुलाधर, दगुबाया चिकाजी साहु, धालसिकुया मैतीरत्न तुलाधर आदिपिं खः। अथे हे देवरत्न तुलाधर, अकलकाजी तुलाधर, तुतःमान तुलाधर आदिपिं उगु बखतंनिसें नां दःपिं ल्हासा साहुपिं खः। वय्‌कःपिं मध्ये गुलिखे ल्हासा साहु च्वमि भाजुपिन्सं ल्हासाया विषयत कयाः च्वयातःगु सफू हे वय्‌कःपिनिगु प्रत्यक्ष परिचय जुयाच्वंगु दु। छगू च्यूताःया विषय, शाक्य जातिया थुलिमछि साहुपिं तथा बन्जाःपिं ल्हासा व्यापारया बिजना पाला हे स्वनाः ल्हासाय् नं नेवाः संस्कार चले यानाः जीवन हनाच्वना बिज्याःसां नं थौं तक नं सुं छम्ह शाक्य साहुपाखें ल्हासा सम्बन्धी साकेतयागु विषयत कयाः छुं छक्वःचा च्वयातःगु, च्वया थकूगु निसा धइगु हे जिं थौं तक नं मखना। न्यंमि पासापिं, थ्व च्याप्टर भचा ताःकःगुलिं थौंत थन हे दिका। थ्वयां लिपाया अंश चाहिँ नि हानं चाहिँ नि झीसं न्ह्याका यंकेगु जुइ।